जय जगन्नाथ मु अम्लान नायक एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आउ आईएमडी तरफ कि आज आसंता काली आम ओडिशार अधिकांश जिला मानक हल्का झिपिझिपि वर्षा सहित किछि जिला मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षार संभावना अच्छी जो कि 8टी जिला मानक येलो वार्निंग जारी कर छड़ा आउ किछि जिला मानक आसंता 19-20 तारिख पाखर प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी कंटिन्यूअसली 2 ରୁ 3 दिन पर्यंत वर्षा लगिकी रही तो कौ जिला मानक केते प्रबल वर्षा आज आसंता काली होबार संभावना अच्छी आग को कौ जिला मानक हेवी टू भेरी हेवी रेनफॉल संभावना अधिक अच्छी ए सब को जानवाई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखूँ। आज नुआ कर चैनल को आसी चैनल को सब्सक्राइब करके पाखर आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु। पर्टिकुलाली आपण मानक जिला मानक आपण मानक एरिया मानक आग को संभावना थिबा वर्षा बन्या बात्यार सबुठार फास्ट आउ लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुँची जिवो। सेमिति भल पाइबा जारी रखिबे। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेबे। डेरी न करी आरंभ करबा कोन आपण माने समस्त जेमति देखबा पई पाउथिबे सारा ओडिसा रे वर्तमान मैक्सिमम जिला मानक कोहला पाग करिछि। किछि जिला मानक कोहला पाग करबा सहित हल्का झिपिझिपि वर्षा होछि आउ किछि जिला मानक तुहाकु तुहा वर्षा मध्य कम मात्रा रे होछि। मैक्सिमम जिला मानक रज पाग बा कोहला पाग करबा सहित आउ किछि जिला मानक अधिक अंधारुआ कोहला पाग मध्य करिछि। ता माने आसंता 24 ରୁ 48 घंटा मध्य आम ओडिशार पाखापाखि 8 ରୁ 10ଟି जिला मानक हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल रु अति प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी जो कि येलो वार्निंग बा हलदिया सतर्क सूचना जारी करा जायछि। सेमिति बाकी सब जिला मानक हल्का झिपिझिपि वर्षा हो पारे आउ किछि जिला मानक एमिति कोहला पाग मध्य करि पारे वर्षा न भी हो पारे। किंतु सबुठु बड़ कथा कि आज आउ आसंता काली जो जो जिला मानक येलो वार्निंग जारी करा जायछि से सब जिला मानक केवल आसंता काली जाय वर्षा हो तापर पाग मुख्यतः सुखिला रहिबो। 19-20 तारिख पाखर पुणी आम ओडिशा रे बड़ वर्षार संभावना अच्छी बा हेवी टू भेरी हेवी रेनफॉल मझे मझे एक्सट्रीमली हेवी रेनफॉल बा अति प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। किसी वेदर फोरकास्ट मॉडल रो जहाँ किसी आकलन करा जाउछि कि आसंता 3 दिन पर आम ओडिशा रे वर्षार परिमाण वृद्धि पाइबो। आपण माने समस्त जेमति जानती उत्तर बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचाप सेते मात्रा रे सक्रिय हैला नाही जहाँ कि उत्तर पश्चिम दिग दे गति कला ता माने आम ओडिशा पश्चिम बंग दे गति कला। किछि जिला मानक वर्षा भल वर्षा देखा मिला। कटक खोर्धा जिले में भेरी हेवी रेनफॉल बा अति प्रबल वर्षा देखा मिला। दक्षिण ओडिशा किसी जिला मानक भल वर्षा होता किंतु बाकी सब जिला मानक जहाँ किसी आकलन लगा जाउथला सेमिति किछि हैला नाही। जेमिति आशंका करा जाउथला कि फ्लैश फ्लड बा हठात बन्या परिस्थिति उपजी पारे ता सहित वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति मध्ये उपजी पारे जहाँ कि लघुचापटी जदि अधिक घनीभूत है ताहा एक डिप्रेशन बा अवपात रूप मध्ये रहिथाता जहाँ किछि अमेरिका पाणीपाग विज्ञान केन्द्र एक्यू वेदर कहउथला। ता छड़ा आउ किछि वेदर फोरकास्ट मॉडल मध्ये जहाँ किछि अनुमान करुथले कि बंगोपसागर सृष्टि होबाक थिबा लघुचापटी अधिक घनीभूत होबार संभावना थिला कि सेमिति हैला नाही। वेदर चेंजेस घटिला जेहेतु मौसुमी वायु सक्रिय थिला सी सरफेस रे तापमात्रा कमिला बढ़िला नाही जोथि पई कि अधिक इंटेंसिफाई मध्ये हैला नाही लघुचापटी। जहाँ भी हो वर्षार परिमाण जेते मात्रा आशा करुथले सेते मात्रा देखिबा पई मिलिलानी किंतु वर्तमान सारा ओडिशा रे मौसुमी वायु सक्रिय अछि। आसंता 19-20-21 आम ओडिशार अधिकांश जिला मानक भेरी हेवी रेनफॉल बा अति प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। जहाँ भी हो टाइम तो अच्छी आग को जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसो आपको जनइदेवी किंतु आज और आसंता काली जो जिला मानक लो टू मॉडरेट ट्रेन बा स्वल्प मध्यम धरण वर्षा होबार संभावना अच्छी। मझे मझे हेवी रेनफॉल हो पारे से सब जिला गुड़िक रोते जाणिकी रखुँ। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा गजपति गंजाम पुरी नयागढ़ कोरापुट रायगड़ा नवरंगपुर कंधमाल कलाहांडी बौद्ध बलांगीर सोनपुर संबलपुर झारसुगुड़ा ए सब जिला मानक लो टू मॉडरेट ट्रेन बा स्वल्प मध्यम धरण वर्षा हो पारे। संबलपुर झारसुगुड़ा सुंदरगढ़ बरगढ़ देवगढ़ बलांगीर बौद्ध अनुगुल ढेंकानाल ए सब जिला मानक भेरी हेवी रेनफॉल बा अति प्रबल वर्षार यथेष्ट संभावना अच्छी जो कि येलो वार्निंग जारी करा जायछि। सेमिति बाकी सब जिला मानक वर्षार परिमाण सेते मात्रा देखा मिलू नाही। आपण मानक एरिया मानक वर्तमान पाग कोहला करिछि कि झिपझिप वर्षा होछि कि अधिक मात्रा रे वर्षा होछि जहाँ भी किसी अच्छी निहाती गोटे कमेंट लिखନ୍ତୁ। भिडियोटी को जेकोसी एरिया जो मैंने भी देखुवे समस्त जानिपारे कि आम ओडिशा रे को जिला मानक को एरिया मानक वर्षार प्रभाव केते मात्रा रे अछि। वीडियो भल लागितले समस्त पाखक शेयर करबा सहित भिडियोटी को छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी। शेष जाए भिडियो देखिए आप समस्त को पुणी थे बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।